जात हे कहिके। त वो पति ह, ते ओकरे बर उपास हे, अउ वो ह बॉयलर खाय ल गे। पिकनिक जात हे ते बउरात हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, पति बर उपास हे मइके में, ये तीजा उपास का हे? पति उपास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परिवार में सुख शांति रहा, परिवार अच्छा रहा, ओकरे बर उपासना धारण करे। अउ तुमन तीजा आ गे, तुम्हर घर के ददा मन पिकनिक गे। उदाहरण बतात हंव, अभी बोली तेला, त का काम के उपास आवत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पति घलोक चाहिए कि पति के, पत्नी के, है नी? हाँ, धर्म में काम आए, धर्म में सहयोग करे, भले उपास नहीं आए, लेकिन वो उपास हे तेला त बने रहन दे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बिना पुरुष अधूरा अउ पुरुष बिना नारी अधूरा। आपतकाल परिग्रह चारी, अउ दया धर्म मित्र अउ नारी। आपत्ति के समय पति अउ पत्नी के परीक्षा होथे। कइसे? अभी तुमन उपास हव, अउ पति ल फोन करके पूछहू, "कहाँ हस?" घर में हवंव, तुमन अंते तंते हस। बात समझत हव ना? त ये चीज ला, हाँ, पति बोले करो, देखा, आपे बर हम उपास हन, मइके में जाके परिवार सुख शांति से रहे कहिके। अउ जे दिन हम उपास हन, ते दिन आप अनर्गल काम करहो, हैं? कोई गलत चीज के पान करहू, कोई गलत चीज ला खाहू, त हमर उपास कइसे सफल होही महाराज? आधा अंग ह पुरुष के, अउ आधा अंग ह नारी। नारी बिना पुरुष अधूरा हे, अउ पुरुष बिना नारी अधूरा हे। त दोनों पति अउ पत्नी के साधन रही तब परिफलित होथे भैया। पार्वती भले क्रोध हे शंकर जी बर, लेकिन शिव जी का करत हे? भगवान के माला जाप करत रहिस। अउ पार्वती ओती निर्जला उपास, तब तीजा व्रत सफल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महिला जी मन के ठेका हे का उपास रहे के? कइसे कथो तू जींस वाला मन? इकरे ठेका हे हर उपास। पति घलोक चाहिए। अउ जेकर घर में पति अउ पत्नी दोनों सुमति हे ना, ओकरे घर में पदार्पण होही भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? पत्नी बने उपास धास वाली हे, त पति अजर हे। जे दिन उपास रही, ते दिन पी कही अजर हे, तब सफल होही का? काकरो घर पति बने धार्मिक हे, त पत्नी खबड़ी। आज उपास रबो हो, कथे ते मरत रबो, हम बोझबो न कही। कई झन मन नारी मन घलो पूछने, हमर गाँव मन तुमन ल नइ कहंव दाई हो, तुमन तो उपास धास हो, हमर गाँव कहार का। वो कभी धर्म ल जानिस, कई घर अइसे घर हे, त वो परब नइ जाने ओमा। न हफ्ता में एको दिन ल भगवान के नाम से, है नी, स्वीकारे के नहीं, फेर कोन जनी वो काबर मइनसे बने हे ते। एको दिन ल तो मानव भगवान बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवंतु। कम से कम, है नी, 7 दिन में एको दिन ल तो मान ददा भगवान बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओतको टाइम नहीं हे, त वो मइनसे नहीं होय ददा, वो राक्षस योनि में जनम धरे हो। राक्षस मन के काम हे धर्म कर्म नहीं मानना। लंका वाला बड़ा मतवाला, धर्म कर्म ना जाने, यज्ञ हवन और साधु संत को बहू बिटिया ना माने, उनके अनाचार से दुनिया उदास हो गई। ओकर अनाचार से दुनिया उदास हो गई। कहाँ पूजा पूरा, कहाँ उपासना, कहाँ नवरात्रि? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अभी कलयुग में कतका धर्म बढ़ गे हे, जगह जगह रामायण, जगह जगह उपास धास। कइसे? अभी शंकर जी कम पूजा चलत हे, जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले। ता, वो जब ले शिव पुराण चलत हे नी, इतना दिया बरत हे, वो शंकर जी चरचरा जात हे। वो हमर कर व्हाट्सएप कर रिहिस हो। अरे देख ना रे भैया, मैं पानी कांजी वाला, वे मन तो आगी बारत हे। कम दिया बरथे का, वो मंदिर नहीं धरे दिया बरे के मारे। ता, अउ जे दिन सम्मार रही ना, त कुकुर मन ल गाँव नहीं पात। वो सब ल मंदिर में पाबे, चल रे, आज उहाँ बफर सिस्टम हे कहिके। कुकुर मन दिया बरत देरी, बुझई तान झड़ी सौका। त कुकुर मन घलोक जाके माथा टेकत हे भोलेनाथ के दरबार। ता जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले। ये हाथ ऊपर अइसे, ये हाथ ला बने टांगो, कई झन अइसे टांगथे तहन फेर कोचक देथे अइसे। त माड़ियो कोहनी में स्प्रिंग फिट हे वो, एको कनी बने हाथ ला टांगो, सब ला ताली बजा दे। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले। गाय लाग, कई झन के चलथे ते नहीं चलथे। एला चुटे रबे त कइसे बन? एला उलाना हे, एला बजाना हे, तब कथा म आनंद आही भाई। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले। पार्वती, अउ हिमालय गुफा में ना नारद जी बला कथा श्रवण करवात। तग नारद जी बला हे, हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत, हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। दुर्गा मैया की जय। हाँ, एला बंद करना बेटी। ए, ये मंच बने हे ते मेहंदी छापे बर? गोबर चोटी हो, तमाशा कर। घर में ता छापत रहो। ए कर हमन कथा बोलत हन, ये मन मेहंदी छापत हे। अइसा ओकरे बर पढ़इया लिखइया हो। बंद कर तोर वो। हाँ, नी छापे आए। संजय गम भजन कीर्तन श्रवण करो, जीवन में काम आए। हाँ, मेहंदी छपई जीवन भर छापत रहो तो। तब थोरे तीजा उपास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एती देखाओ भाई, हटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी कथा श्रवण करवात हे, पार्वती ध्यान लगा भगवान के कथा श्रवण करी। होत बिहनिया फरहार के दिन फलाहार। कइसे? बिहान दिन कल फरहार करहूं। फलाहार भाई, कई झन गोठिया लिया, आज फरहार करबो कथे, मतलब भाग जाबो। फरहार मतलब भाग जाना। फलाहार, फल के आहार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया फलाहार के दिन पूजा पाठ के सामान धरिस अउ गंगा में स्नान करे ल गे। हाँ, त माता मन अब्बड़ जुआर ले नहाथे। हमर हनन जल्दी नहोइया छोकरा मन, कौआ सन बुड़ अउ रेंगते रे। अब माता मन एड़ी रगड़, सी, सी कही। वो पचरा के छबनी उखड़ जाय दादा, वो पचरी छबना उखड़ जा। कइसे? नहानी खोली 250 दर जाथे। कइसे लगवा रहे यार? त एड़ी भर म सकबे तो ददल बाँची हो। वहाँ तर्रा पथरा, टोड़का पोचा, रेडीमेड वाला ताह। कहीं नहीं मिलही त खपरी, वहू नहीं मिलही त कपड़ा लाइट के रगड़थे। अउ तुही मन सको हमर खर्री हो गए। त तो लइका मन नहीं नहाय। हाँ। दई मन करा, आना रे नहाहूं कथे, नी नहान पिराथे ते। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाई। ओकर पापा नी लगड़े दादा, चभरा भरे गोरही, चल चूरा पहिर कही। ओ गोबर चढ़ के रहिथे नी धोवा। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही हाथ ला। सी, सी कथे, छोड़ ना वो छोड़। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले बोरिंग में, कुआं में, तालाब में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी देख के दू चार चीख नहाथे लइका ला। वो भागे ते कहाँ, कपाट लगे त कहाँ भागी बिचारा। अउ सिसरी बजाथो तुमन, नहाथो त, त सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का फायदा? आज ले नाम जपते रहो, काम करते रहो। कइसे? अंगना सुत के उठो त अंगना दुआर बहारे लागही, अउ बहारथो त भजन करत करत बहारे करो। श्री राम जय राम, खरा खरा बहार। वो कचरा छूटे रहे त वो बहारी में चटक गे। उहाँ धार धार पोतनी, चूल्हा चुकी लिपे त चाह बनाबे, धुन रखिया म जमा देबे। लिपे लागही ना, अब लिपो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे, कबे तो खूंट ह सो जाय। अब ददरिया गाबे, कोचोर मोचोर हो जाय। त कई झन ददरिया गायन भजन, का बा, बोजे रथे मंजन। ये दुख के बात। राम राम के जुआन मंजन बोजे। चाह बन गे वो, वो बोजे ते काला गोठिया। चाह बन गया, अब बोजे बोजे उठ के थूके नी जा, वो लिपत हे तिकर थूक दी अउ सरे देथे जा। अउ उही जूठा फुकनी में अंगना दुआर चूल्हा चुकी, वो देवता पल्ला भाग गई दादा। पच पच ले थूक के लिपे ते में देवता रही, गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र होत। तब सुरहीना गैया के गोबर मा गाय के। सुरहीना गैया के गोबर मा गाय के। खूंटा धारी अंगना, ले इसे बजा। खूंटा धारी अंगना लिपाए। गोबर में अंगना द्वार पवित्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। स्नान करे पार्वती मैया गंगा में चल दिस, स्नान ध्यान करिस, पार्थिव शिवलिंग बनाय नदिया। अब पार्थिव शिवलिंग बना के जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ त्रिपुंड चंदन लगाय लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अब कइसे कइसे चंदन? काकर हावे इमली बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इमली बिंदी। जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाव, वो बिंदिया लगा के काय, माता जी के चंदन आप मन लगाथे। पार्वती के इमली बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे। अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे। पार्वती के इमली बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये देख, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे। तेला काबर लगाथे? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर एक गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे। एक एक गदा दिही तो ददा नइ बाँचे। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़ी जन जन। पार्वती के इमली बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े दादा? कबीरदास के ठाढ़े। कबीरा मन देखू, दीपनाथ में सरेही चिट्ठी जात जा, इंडिया पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। तब चंदन दगा न दे, बंदन दगा न दे। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो रघुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक में लगा, याद रखो मस्तक में लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। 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 दुर्गा मैया की जय। सुंदर शिवलिंग पूजा पाठ करिस, कांचा कपड़ा में जाव ले से। हाँ, स्नान ध्यान करत हो तालाब में, कुआं में ना, त शिव जी अभिषेक करना हे, त गीला कपड़ा में अभिषेक करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्घ देना हे सूर्य ला, त कांचा कपड़ा में। हाँ, अउ वह बदल के मुड़ कान कोर पुराए वाला बात नहीं। शिव जी ला अभिषेक करत हे, त कच्चा कपड़ा में अभिषेक कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जाके स्नान ध्यान करत हे, बइठ गे, पूजा पाठ करिस अउ कपड़ा बदले बर। हाँ, उही घटोदक म गिस त मन में प्रतिशोध हे। अब मन में प्रतिशोध हे त इही छ लइका बनाबे, हमू बनाबो लइका। देख, अब वो घटोदक पुतरी बना डारिस हो, देख, माटी के पुतरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नहाय ल गे हे घटोदा में, कइसे? माता पार्वती हा। अउ अभी मन उसने घटोदा में पुतरी बना दिही नहीं, त गांव के टोनही सोधे के जीभ छूटत ले मार दिही। कइसे? पुतरी बना दिस, पुतरी बनाई त प्राण काला डालव दाई, हे नी? तब आदि देव आराधना करे लग गे। आदि देवता ला, आजा, आजा, आजा हो गणपति महाराज। आजा, आजा, आजा हो गणपति महाराजा। महाराजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पुतरी बनाए रिहिस माटी के ना, तेमे प्राण डाले बर कोन देवता ल आवाहन करत हे? गणपति, वो आदि देवता हे। ये बाद में पार्वती अउ शिव जी के बेटा बने। रामायण में लिख दे हे तुलसी बा, हे नी? बाल कांड दोहा नंबर 100। शिव जी अउ पार्वती के विवाह होइस ना, त गणपति पूजा होय हे। मुनि अनुशासन गणपति, अउ पूजेउ शंभु भवानी। शंकर जी अउ पार्वती पूजा करे हे गणपति के। त शिव जी के बेटा हे गजानन ह कहाथन, त दई ददा मन बेटा के पूजा करही। कइसे? अउ दई ददा के बिहाव नइ होय अउ लइका पहिली लागे। वो आदि देवता हे पहिली के। जइसे शिव जी आदि पुरुष हे ना, तइसने गणपति घलो पहिली के देवता हे। माँ ममता के लाज राखे बर वो बेटा बने हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गणपति महाराज प्रकट होगे, कथे प्रणाम माँ जी, का आज्ञा हे? कथे शंकर जी अपन शरीर के शक्ति ला पूरा ही टूटम गिरा दिस। अउ वो लइका ले कौहा बढ़ा के वहाँ लड़ई में भेज दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करत हे? आज तो निर्जला हे, काबर बांटत हस? ये काबर सती जात हे? वो पानी चुपे राख दे। पीहू का? मत बांट पानी ला। मैं गड़बड़ हो जी, तुमन समझत नहीं हो। कार्यक्रम के हे बिगड़थे पूरा। सबके ध्यान पानी में बट, ले बांटो, ले बांटत ले हमन चुपे रहो। ठीक, ठीक। ले पी डारो, कोन कोन ला पीना हे। 2 घंटा कम से कम त्यागे करो कहीं चीज ला। अच्छा लाइन पकड़त रहिथे, कोई न कोई व्यवधान फेर आ जाथे। बात समझत हो? कथा इसने में नहीं होय। हाँ, हमर में 10,000, 15,000 आदमी रथे, लेकिन कोई व्यवधान नहीं, कथा सुचारू रूप से। अब वइसने करहू त कहाँ बने? एक दिन होही तहन विधायक महोदय आही, वो बोलही, तब काला सुनहू बताओ? ये तो 12 बजने वाला है। कथा समझ नहीं आय ना, जो सूत्र बंधे रथे ते कट जाथे। का बोलिस हे, कोन जनी बहिनी, तो हम पानी पियत रहेन। वो पानी पिए बर आए हम समझ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। व्यवधान होथे ना कथा, ये सब बात। पानी पीने वाला भैया अपना व्यवस्था बना ली, तो डिस्टर्ब मत करो, कार्यक्रम चलत हे। हेलो, यादव जी, बंद कर भाई, बंद कर, पानी मत पीना। जोला पीना है तो बाहर जाके पी ली। नहीं, नियम में तुम्ही मन बनाए हो का? पानी बाहर में रखे हे, पंडित जी अनाउंस करिस का? जेला पानी पीना है, तेमन जा सकथो अउ डिस्पोजल ला वो डस्टबिन में रख सकथो। बात हो हे? ले तो अब ये पीही तेला कहाँ करही? अब धर के जाही दुनों का छोड़ही कथों। गड़बड़ मत कराओ। कथा समय हमन ला रोज बोलना है, तोरे गांव रात बिताए वाला काम नहीं है, नहीं? हाँ भाई, सब चीज के समय है, गड़बड़ मत करो दाई। वो देख, वो चूका तेल देख, खड़े हे तेला। संतोषी, सुषमा, रेणुका, देवा, जागेश्वर, रीवा से 100 रुपया। पथरी, राजा, बड़गांव, बड़गांव 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। 11 रुपया गुप्त दान। कुसुम यादव 20 रुपया मुंगेसर से। जागेश्वर निर्मलकर भानसोज 100 रुपये द्रव्य दान, गुप्त दान अर्पण करे हे। गौरी साहू 51 रुपये द्रव्य दान भानसोज से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। हेलो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम। बता। शंकर जी अपन शरीर के शक्ति ल ना, उरई कुंड म गिरा दिस, अउ बालक बना के लड़ई म भेज दिस। मोर ममता ल ठेस पहुंचा दे महाराज। त एक काम करते, मोर पुत्र बन जाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर मन में प्रतिशोध हे, इच्छा लइका बनाबे, हमू बनाबो केहे, त मोर लइका बन जाते। कृपा करते किहिस ना, तब तो गणपति कथे, मोर सौभाग्य हे जे माता जगत जननी पार्वती पुत्र बन। हाँ, 5 साल के बरोबर लइका गोरा नारा। अब का आज्ञा हे तेला बता। कहे लगे, बेटा, ये फरसा ल धर अउ जा गेट में खड़े रह। अब मैं स्नान करत हंव, हे नी? अउ जबरदस्ती अंदर आए, उनका सर कलम कर देना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर आर्डर के बिना कोई ला अंदर आन मत देबे। कथे, जो आज्ञा माता जी। गेट में खड़े हो गे, ए पार ले पार रेंगत हे, खबरदार, होशियार, आगे आओगे, मुंडी उड़ा दूंगा कहा। अउ कोई नहीं हे ओकर ददा। माता का आज्ञा हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रोए, हाँ, लइका गेट में खड़े हे, माता पार्वती स्नान करत हे गंगा में, हे नी? चंदन हरदी लगा के माता स्नान करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गणपति महाराज गेट में खड़े हे, समय बीते लगे, शिव जी तपस्या ल जाग गे, अउ जागे त देखे त बर पान गिरे हे ददा। कैलाश में जे घर में नारी नइ रहे ना, तो नारी नहीं हे ते घर के दुर्गति हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अब एके झन माता मन हवो, सास ससुर नहीं हे, पति पत्नी लोग लइका मन, लोग लइका धर के तीजा आ गे, एके झन ठाए ठेंगरवा हवे वो पति देवता। अब इहाँ जाग देख दे, वो घर के दुर्गति हो जा रथे। वो बाहर ही घलोक नहीं, तेला कपाट के चीपा म ओंधा दे। हाँ, नी मांजे, रांधबे करही त इसने कजरहा टीप में रांध दिही। हटाओ, तहां रही तहन मांजत रही। वो जूठा जूठा माली परे हे, गंजी गंजी धोवाए चौक परे हे, इसने चलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोकरा कतक जतन करी, अउ शिव जी कैलाश में देखिस नहीं, डारा पाना बगरे हे ददा। अरे, ये रिसा गे हे ते आय नहीं, अउ नी आही ते छेछे डलिया बर पान ल कोन बहारही ददा, त लाने जाय लाग। त शिव जी उठिन तपस्या ले, डमरू त्रिशूल धरे हे, गला म सांप हे बड़े जान। इति देखना, सांप निकले हे। अंते ल देखथस, बड़े जान शंकर जी गला म सांप। अउ चले लगे शिव जी महाराज गा। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आप डमरू बोले। हाय भोले, डम डम आप डमरू बोले। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आप डमरू बोले। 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 शिव जी चले आथे, गेट में रही तब ये लइका आवाज लगा दे कैलाश। खबरदार, होशियार, आगे आओगे तो मुंडी उड़ा दूंगा। शिव जी कथे, ददा, ये कैलाश में मुंडी उड़इया कोन हे? अउ ये बालक कोन हे? पहुंच गे, अरे बालक, क्या नाम है तेरा? हमारा नाम कुछ भी हो, तुमको क्या है? अइसे किहिस गा। तब तो शिव जी कथे, अरे अंदर में मेरी पत्नी है, हाँ, मुझे अंदर जाना है। खबरदार, होशियार, आगे आओगे तो मुंडी उड़ा दूंगा, किहिस गा। शंकर जी कथे, भगवान, ये मुंडी उड़इया कोन हे? कइसे? अरे मोला महाकाल कथे, ते कोनो काल हो समझी, हमला का करना हे? देख, माता का आर्डर हे, अंदर कोनो जाना नहीं। अरे अंदर में मेरी पत्नी है। तब तो लइका कथे, अंदर में है वो मेरी माँ है, और मेरी माँ इतनी सुंदर है, और तेरे जैसा बेढंगा क्या मेरा पिता हो सकता है? किहिस गा। शिव जी दिमाग गरम हो गे गा, ए ददा। कइसे? अंदर में फेर मोर माँ हे कथे, अउ तेरे जैसा बेढंगा, शंकर जी बेढंगा कहि दिसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खबरदार, अंदर में है वो मेरी माँ है, और मेरी माँ इतनी सुंदर है, तेरे जैसा बेढंगा क्या मेरा पिता हो सकता है? अइसे किहिस नी, शिव जी कहे लगे, पार्वती, ये लइका बने बनाए, लेकिन एकर खोपड़ी बने नहीं बनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? क्रोध हो के शिव जी कथे, अरे ए बालक, हठ मत कर, गेट ला छोड़ दे, मोला पार्वती पार्वती से मिलना है। खबरदार होशियार, आगे आओगे मुंडी उड़ा दूंगा। शिव जी है नी, पार्वती के बेटा है दादा वो, वहू आदि देवता है, वहू आदि देवता। अउ फरसा देह ते माता के शक्ति है ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खबरदार कहिस गा, शिव जी कथे मोला अंदर जाना है, घुस दे। हाँ, अब मरना है तब खड़े रह। खबरदार होशियार, आगे आओगे मुंडी उड़ा दूंगा। अब दोनों बात ठन गे, शिव जी उठाइस त्रिशूल, ए उठाइस फरसा, अब दोनों में लड़ाई छिड़ गे दादा। शंकर जी अउ, है नी, गणपति महाराज। तब बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ूंगी, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ूंगी। बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बइरी तोला नहीं छोड़ों। ये बात है, उठाइस, हाँ, त्रिशूल, शिव जी क्रोध में बढ़ गे। हाँ, त्रिशूल मार दिस दादा, है नी? अरे पिनाक त्रिशूल से शंकर मारा संतो। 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 कटते ही सिर भस्म हो गया भैया। कटते ही सिर भस्म हो गया संतो। कटते ही सिर भस्म हो गया संतो। कटते ही सिर भस्म हो गया संतो। शिव जी मार दिस त्रिशूल गा, पिनाक त्रिशूल है दादा शंकर जी के। हाँ, लइका गर्दन कट गे, अब मुंडी भस्म हो गे, फूट गे, धड़ ह गिर गे। त्रिशूल लहू रकत में बूड़े हे शिव जी के। अउ त्रिशूल धर के अंदर पहुंचिस गा। पार्वती, ए पार्वती। अउ शिव जी के आवाज सुनिस ना, त पार्वती लहुट के देखथे, त हाथ में त्रिशूल हे, ते लहू रकत में बूड़े। मर्डर करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लहू ल देखिस त पार्वती के मन दुख गे बा, मैं पुत्र भेजे रहेंव, तेला मार के आत कइसे लागथे। दौड़िस गा, अउ जाके देखथे ते धड़ ह गिरे हे। पार्वती लाश ल पकड़ के रोए लगे, बेटा, मेरे प्राण आधारे, आजा मेरे राज दुलारे, आजा। प्राण आधारे आजा, मेरे राज दुलारे आजा। तुम्हें ढूंढूं कहाँ, तुम्हें मिलोगे कहाँ, मेरे राज दुलारे आजा। बेटा, आ तोर पिता हितारा होगे बेटा, आ तोर पिता तोला मार दिस बेटा, मैं का करों लइका रे। हाँ, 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 एक माता रोए लग गे गा, अउ रोए त शिव जी कथे, ये काकर लइका हे? पार्वती कहे लगे, "इही लइका बनाबे, हमू बना हन लइका। अब आज लइका ल ते मार दे, जब ले लइका ल नी जियाबे नहीं, त तोर मोर नी बने," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, "अरे, एला मनाए ला तो बिगड़ गे।" कइसे? शिव जी कहे लगे, "ते बालक बनाए?" कथे, "हव।" "इही लइका बनाबे, हमू बनाए।" तब तो शिव जी कहे लगे, "देखव, मैं लइका बनाए ते दुनिया के कल्याण करे बर, है नी? लइका बना दे, दुनिया के उद्धार कर दे। अब ते लइका बनाए, वो हमको गाली बकता है।" कइसे? "तेरे जैसा बेढंगा क्या मेरा पिता हो सकता है? अइसने लइका बनाए रे। खोपड़ी एकर खराब होइस, एकर सेती ट्रांसफर कर दे खोपड़ी ला। कइसनो करके एला जिया महाराज। अउ जियाबे अब तब तोर मोर बनही, अउ नी जियाबे नहीं, त तोर मोर नी बनही।" बात अउ बिगड़ गे गा। शिव जी कथे, "हे भगवान।" अरे वीरभद्र, ए नी, वीरभद्र कथे, "काय प्रभु?" "मुंडी ला।" मुड़ी ह फूट गे गा। अब मुड़ी फूट गे ते कहाँ ले? कइसनो करके जिया दे, पार्वती कहा। शिव जी कथे, "मुड़ी नहीं हे, वो फूट गे, बिन मुड़ी जिया दे, जतर खतर रेंगत रही। अब मुड़ी नहीं हे कहा तो, त जिया, तब बनही, नहीं तोर मोर नी बन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इसने किहिस नी, शिव जी कथे, "एक काम करे वीरभद्र।" "काय?" "जा, दुनिया में ढूंढबे, हाँ, जे माता अपन लइका ला पीछू डहर फेंक के सुते होही ना, निष्प्रिय माता, जे अपन लइका ल पाछू डहर फेंक के अंते मुंह करके सुते होही, उही लइका के मुड़ी ल काट के लानबे जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निष्प्रिय माता, जे अपन लइका ऊपर प्रेम नइ करत हे, लइका ल अंते फेंक दे हे अउ अंते मुंह करके सुते हे, तइसने लइका के मुड़ी ल गोंद के लानबे जा। तो मृत्यु लोक आके, हाँ, वीरभद्र खोजिस गा, त भादो के महीना हे दादा, रज रज पानी बरसत हे, अइसने थोरे पसीना उगरत रही। ए साल तो बरसात का आय ते पता नइ लगत हे। हव, जगह जगह कंक्रीटी हो गे, हे नी? नमी होते नइ हे, गरम गरम फेंकत हे, त मरबो त बांचबो। हर चीज में तो प्रकृति से मन खिलवाड़ करत हे। आज गली में पानी सोखे के जगह नहीं, गली गली कंक्रीट, घर ह कंक्रीट, हे नी? अउ पानी निकलथे, गली ते गली में बोहाथे, वो सब मांजे धोए ते खुंदत हे। पहिली उसने रिहिस हे, छक छक ले गली रहय, काबर कतको पानी आय तरी सोख दे माटी, अउ तो कंक्रीटी कर दे हन, काला चिखला भर होत हे। धरती ठंडा च नइ होत हे ना, अउ धरती ठंडा नइ होही तब गर्मी बढ़ही, अउ एक दिन अइसे होही ज्वालामुखी फटही, सबो झन राम नाम सत्य है, मैं सही बतात हंव। जगह जगह बोर करत हे, धरती के नमी पानी सब ल वो सोख के वो निकालत हे। एती गिरबे नइ करे, एती झिकत हे, तब मरबो त बांचबो। अउ गर्मी बढ़े का बरकत, हमरे सेती बढ़े गर्मी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बाबा, बरसात असन नइ लागे भाई, कतको पानी गिरही तउ गरम थे। अइसने सावन भादो में अइसने सोचतेन गा, अभी रज रज पानी बरसतिस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सावन आयो रे, बदरा लायो रे, सावन आयो रे, मरघा लायो रे, कोई कोई चला के फुहार। सावन आयो रे। सब ला गाना हे, वो ओल्ड गाना हे, पुराना गाना। ओ दारी अब्बड़ पानी गिरे तिहार, ती समय गाना हे, डोकरा मन। ता सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे। ओ दे ते मन बता दे, दू झन कहि दे मन। हाँ, सावन आयो कहाथे कहि दे, ओ दे ते मन। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई चला ते फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई चला ते फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। कोई कोई चला ते फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई चला ते फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई चला ते फुहार। प्रेम से बोले भगवान की जय। सावन भादो के महीना ये, वीरभद्र तलवार पकड़े हे अउ चले लग गे ददा कहाँ? मृत्यु लोक पहुंच गे। ये अउ निष्प्रिय माता खोजत, त कते अपन लइका ल पाछू डहर फेंक दे रहे। सावन भादो के महीना कइसे? सब अपन अपन लइका ल पोटार के सुते। पहिली डोकरी दाई मन सन सुता। दादी माँ सन, एक झन नाती पोटार के सुते, त दूसरा नाती रोय, "मैं कते कर सुती, मैं नइ सुतंव तो कहा जगह नइ हे तेहर।" कइसे? अब तो दादी माँ सन सुतन नइ दे, बहू बेटी मन। जात रही सोए बर, कहाँ जा रही? दादी माँ के पास, खांसती उसके पास सोई, चल इधर। हाँ, ते नइ खांसत, या जरा मार दे। पहिली डोकरी दाई मन सन सुता, ता लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जाही किरवई अउ बोरसी, तरी डहर गोरसी लगा, खटिया डोरी, कथरी, नावा रथे ते गोदरी हे, अउ जे चिथरी चिथरी हो जाए रथे ते कथरी। तरी डहर लगाए सुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कते अपन लइका ल पाछू डहर फेंक दिही गा, बरसात के दिन में सब पोटार के रोहे, मृत्यु लोक में नइ पाइस। वीरभद्र कथे, जा, हाँ महाराज, वो तो कोनो माता अइसे नहीं हे जे अपन लइका ला फेंक के सुते हे, कोई स्त्री माता नहीं, सब अपन अपन लइका ला, हाँ, पोटारे हे, सुते हे। अइसे किहिस, तब एक काम कर, पशु पक्षी ल खोज किहिस। पशु पक्षी किहिस त पक्षी के मुड़ी ततकीच बर रथे। ए दे मुड़ी, अब कइसे चिरई के मुड़ी कइसे लगाबो? अब खोजत खोजत वीरभद्र कदली बन चल दिस। अब कदली बन देखिस ना, त एक ठन हथनीन हा हाथी ल अलग सुता दे हे अपन पीला ला, अउ अपन अलग सुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला देखिस नहीं, तब कथे अउ कतका खोजत रहूं, चाक ले हाथी के मुड़ी ल गोंद दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हाथी के मुड़ी ल धर के आ गे। शिव जी कथे, महाराज, एके ठन महतारी अइसे मिलिस, जे अपन लइका ल अंते फेंके रिहिस। ए मुड़ी, देखिस ते, हे नी, हाथी के मुड़ी, कथे, लान, लान, ये विवेकवान मुंडी, हे नी, जोड़ दिस, अउ तीरे तीर ल बिल कर दिस जी। खड़े हो गे लइका, बड़े जान सीस, बड़े जान सोन, हे नी, सुपा सन कान, अउ लइका पाँव परत हे, प्रणाम महाराज। हाँ, ये दे ठीक हे। पार्वती, रो धो झन वो, तोर लइका तैयार हो। देखिस ते बड़े जान मुड़ी, सुपा सन कान, इसने नी रिहिस हे, कथे, इसने रिहिस हे, ई मुड़ी बने। वो मुड़ी नहीं के हा, खराब रिहिस, वो पार्सल हो। हे नी? आज ले एकर पेड़ी नाव धर देथे। गज मतलब हाथी, आनन मतलब मुड़ी, ये लइका के नाम। एकर नाम गजानन होही। एकर नाम गजानन होही। एकर नाम गजानन होही। एकर नाम गजानन होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम गजानन होही। एकर नाम गजानन होही। एकर नाम गजानन होही। एकर नाम गजानन होही। एकर नाम गजानंद होही। जा, मोर आशीर्वाद हे। प्रथम पूजनी देवता ही बस, बाकी चाहत हस का? खुश होके पार्वती हे, हे नी, मोर बेटा प्रथम पूजनी देवता होही। शिव जी आशीर्वाद दे हे। देख, दू झन बेटा शिव जी अउ पार्वती के, बड़े बेटा के नाम सदानंद, जेकर छह ठन मुड़ी। कर्म अच्छा होगे, एकरे सेती ओकर नाम कार्तिक होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोटे बेटा के नाम गजानन, गज मतलब हाथी, आनन मतलब मुड़ी, दो पुत्र होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दो पुत्र होगे, समय बीते लग गे, प्रथम पूजनी बन गे गजानन देवता। अउ कार्तिक महाराज देवता मन के सेनापति, सेना नायक बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, बीतत बीतत समय दोनों झन खेलत रहय गजानन, सडन समय बीतत हे नी। अउ समय बीतत त उही साल भर में सावन पूर्णिमा के तिहार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सावन पूर्णिमा अइस नहीं, तब तो गजानन सडानन देखत रहिन त मृत्यु लोक के मन सब बहिनी मन अपन अपन भाई राखी बांधे बर जात रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन कथे, भैया, ये सब झन कहाँ जात हे? कथे, राखी बांधे जात हे जी, अपन अपन भाई ला। गजानन कथे, त हमन में पाट के बहिनी नहीं हे भैया, हमन ला कोन राखी बांध? ये दोनों झन निराश हो गे गा। ओतकी जुवार माता पार्वती पहुंच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाँ, जात हो? हाँ, हाँ, जाओ, जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओतका जुवार ले बइठ बइठ तेला, नहीं तो घरे नहीं आतिस, का बिगाड़ लेते। ओतका उमर हो गे हे बिचारी के, अउ ओतका जुवार ले सुनिस, अउ, हाँ, ले जात हो महाराज, तक ले जा, जा। अतका जुवार ले सुने, एक घड़ी या दो घड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाँ। अउ जाहू का एको झन? बइठव, आरती, आरती करबो तब जाहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती अइस नहीं त ओकरे करा, हाँ, जाके रोए लग गे माँ, हाँ, हाँ, पार्वती ला आराधना करे लग गे। हमर पाट में एको झन बहिनी नहीं हे माँ, हमला कोन राखी बांधही? तब तो पार्वती के आंख में आंसू आ गे गा। हे भगवान, शिव जी कर दौड़े लग गे, ये भोलेनाथ, ये भोलेनाथ। कथे, काय वो? एक झन तो मोला बेटी दे देते। शिव जी कहे लग गे, त बेटा बेटा हवे त नहीं बनत हे? हैं? अब मैं बेटा बनाए त तहूं बेटी बना लेते त का होतिस? त टिंग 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 बेटा बना दा। अब अभी बेटी मांगत हे। कथे, एक झन तो दे दे। शिव जी कथे, "एक ठन मांगथे ते 10 ठन देथों, 10 झन टूरी दे देंव, काजर पाउडर लगात रहिबे।" अरे एक झन तो देते महाराज, मैं जोड़वा देथंव। कइसे? शिव जी बइठे रहय तपस्या में। गांजा पियइया हे दादा, हे नहीं, आँख के लोचन, आँख के चिपरा निकले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उही आँख के लोचन ला निकालिस शिव जी अउ जमीन में पटक दिस। अउ जमीन में पटकिस तब का बन गे? दुई प्रगट राजकुमारी। दुई प्रगट राजकुमारी। दुई प्रगट राजकुमारी। दुई प्रगट राजकुमारी। रति के अनुहारी। रति के अनुहारी। रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। दुई प्रगट राजकुमारी। प्रगट राजकुमारी। दू झन कन्या होगे, 16-16 साल के, अति सुंदरी कन्या, आँख के लोचन ले निकले हे, देखव कइसे? शिव जी पिए रहय गांजा, तपस्या में बइठे, गर्मी फेंक दे, अउ आँखी के सिलोचन, लोचन चिपरा गे, कइसे? तहू मन गंजहा मन के चिपरा सकेलहू, छोकरी बन। शिव जी बना दिस दादा, ओकर कृपा हे। शिव जी के आँख के लोचन से दो कन्या प्रकट होगे। तब पार्वती कथे, "महाराज, ये मन तो अति सुंदरी अउ डबल रोल हे, एके अनुहारी।" कइसे? तेकर नाव का नाव रही महाराज? शिव जी कथे, देखो, सु मतलब अच्छा, हे नी? अउ लोचन मतलब आँखी, एकर सेती बड़े बेटी के नाव, हे नी? सुनैना रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सु मतलब अच्छा अउ नैन मतलब आँखी। एकर सेती बड़े बेटी के नाम सुनैना। हाँ, अउ छोटे बेटी के नाम महाराज, सु मतलब अच्छा अउ लोचन मतलब घलोक आँखी होथे। एकर सेती छोटे बेटी के नाम सुलोचना होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, "पिताजी, हमन ला काबर उत्पत्ति करे हव?" शिव जी कथे, "बेटी, आज सावन पूर्णिमा हे अउ राखी त्योहार, सब अपन अपन भाई राखी बांधथे, त तुंहरो भाई हे दू झन, एक झन के नाम सदानंद अउ एक झन के नाम गजानंद, जा ओला राखी बांध दो।" ए अति सुंदरी, कोन कोन? सुनैना अउ सुलोचना। मेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे मेकअप करे मर, वह डोकरी मन मेकअप करथे। मरे के लइक हो गे हे। शहर मन में, रायपुर वायपुर जाबे त देखबे, यहाँ भांवर काट डारथे, हाँ देख, हम देखे हन तेला कहात हंव, एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही गा। त चंचल ले ला मुड़ दी, अब मुड़ दी, ती मुड़ दी, वहाँ ये ब्रो, इससे धनुष बनाथे। एला रंगाई, रंगाई जी नहीं जुड़ाय, हाथ में लगाथे, का कथे? हाँ, लिपस्टिक ओला अइसे ऐंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जाथे। उसने देखथों त कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे।" मैं नहीं कहात गा? हाँ, मेकअप मत करो कहिके फब जाथे, का नाम मेकअप। है खास सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप। कोनो झझक के ते मेकअप। अब बिरबिट ले कारी हे, अब गुलाबी पोत देबे त लहू चूके सही नहीं दिखही। त फब जा, तोर फेस हे तेकर हिसाब से मेकअप कर। मैं नहीं कहात हंव, फेयर लवली मत चुपर कहिके। सिंगार माता मन ला तो पसंद हे सिंगार, हैं? हर हफ्ता शॉपिंग, हर त्योहार बर साड़ी। अभी मइके में लेवहू तीजा में, अउ जीवन भर बर तो ठेका ले हे, जेकर बर गे हते। त तो गाना बने हे एक ठन, त मोर बर ले दे तेरा बजाओ, तोरे बर कहात हंव। अब तीजा में का मइके में साल भर में ले दी, अब जम्मो ठेका ला तो वो घर वाला ले हे बेचारा, सब ला ताली बजाना हे जोरदार। अउ जे ताली नहीं बजात हे ना, समझ जा, वो अपन घर वाला संग खटर पटर हो का हे। त मोर बर ले दे तेरा लाली लुगरा, पैरी सोनी नखरी। मोर बर ले दे तेरा राजा। वाह, सुने नहीं, तुमन तो वहाँ सांप निकालत हे के सही फट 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 करत हे। अउ भजन करते हुए बजाना हे भाई। तग लाली लुगरा रुमझुम पैरी सोनी नखरी। मोर बर ले दे तेरा राजा, लाली लुगरा रुमझुम पैरी सोनी नखरी। कई झन टांगथे तहन बर काला बजाबो। पति के सम्मान करा। गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिताव। कइसे? भाई, दई घर बने घर हे त साल भर में तोला पूछही। मानथव? बने बने होगे त, अउ कहीं तन गे नहीं, भौजी खराब होही ते नी बलाय। हम ह नी जात हन ते काला नान दे। हमरो दई घर हे, हम नी जा सकन। हम नी जात हन ते वहू ल मत मान। हिचका हे आजकल दादा, वो बने भौजी बने होही। अउ दू-तीन दिन रबे तब, हाँ, बन जाही। एक हफ्ता कहीं रुक गे, अउ वो तीजा ला गे नी, तोर भादो उजार कर दिही। ले घलोक नी आ, इहाँ बोजत हे, सुतत हे। आड़ी काड़ी नी करे बहिनी, एको ठन बर्तन ल त मांज देतिस। बात आथे कि नहीं आय? त कोन गर्व के साथ हमन कहाँ जिए सकथन? पति घर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शादी होगे, कन्यादान होगे, तहन जम्मो बोझा पति के होगे, समझ जाओ। मइके के पक्ष में जे रथे ना, जे नारी ह, त ओकर जीवन बिगड़थे दाई ददा। अब दुख सुख में त आबेच करही गा, जेकर बिगड़ गे त मइके दई ददा संभालबेच करही, लेकिन पति सही सलामत हे, अउ ओकर बावजूद ते मइके गर्व करे न, तब फिर समझ जाओ जिंदगी में दरार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात नोट करके राखव, गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे, अउ तो भाग में तइसने समय बिताव। कइसे? हर बात में कई झन दाई मन अपन मइकेच के बड़ाई करथे, हमर माँ, हमर माँ। वो ह बोलेरो ले हे ते हमर माँ घर, त अपन बर ले हे, तोर बर ले हे का? उसने अपन मया वाली त तिही नी मांग ले, तो टिकान में नी टिक देतिस बोलेरो। अपन बर ले हे बेचारा। जाबे तो कहाँ कहाँ एकर बर आ गे ना, हम मोर बर तो डीएसपी आत रिहिसे कहात हे। हाँ? नांगर जोत बर आ गे ते, कइसे करे? पति मिल गे हे ना, त भगवान के देन हे भई, ओकर अपमान नी करना। हर बात में कई झन माता, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे। अउ नी सके ते ददा मन फदा भर देथे, जाओ, जाओ। मत आबे, अउ तीजा जात हे। कइसे? टूटा दान, तलाक होथे, अउ का? कामे बिगड़ गे, केवल बड़ई करे तेमे, ओकर मन में ठेस मत पहुंचे। हाँ। नावा नेवा के तलाक हो गे, 2 साल पेपर में पढ़े, 2 साल होथे। नावा नेवा उद्दे कोर्ट मैरिज हो रिहिसे, एक हफ्ता बीता नहीं पाइस, दोनों झन तलाक में चल दिस। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता होए शादी हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ए नहाए नहीं दुखाही।" एक आध हफ्ता नी नहाही ते मइलोगन ल कते राखही। कइसे? नी नहाय तेकर सेती तलाक होगे। त पति अउ पत्नी में सुमति नी रहे, गृहस्थी चलही। त पति अउ पत्नी में सुमति राखव, जइसे पति हे तइसने अपन समय ल बिताव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखा, मैं गलत चीज बर पति के साथ देव कहिके नी कहत। वो शराब पियत हे, है नी, अनर्गल काम करत हे, त उसने मार खा के रह कहिके नी कहत भाई। पति गरीब अउ अमीर के बात हे। जइसे ओकर व्यवस्था हे, तइसने तोर देखभाल करत हे, उही में के अपन बजट ल बना के चल। बड़े घर के बेटी अपन घर आ, मइके काकरो घर के कोनो कमी रथे का? नी रहय। ते बेटी रबे त राजरानी बरोबर रबे। तोर दई भले बूता कर दिही, लेकिन तोला नी करवा। लेकिन ससुरार चल देबे त सब जिम्मेदारी तोर ऊपर आ जाय। अउ परिवार ल तोला संभालना हे, त अपन जिम्मेदारी ल समझव, है नी? अतकी म कई झन के गिरस्ती बिगड़ गे, परिवार टूट जात हे। मैं नी बनावंव अतका झन बर खाना, त काकर बर बनाबे? तोरे बर बनाहूं। हव, ओकरे बर पैदा करे हे ओकर दई ओ टूरा ल। बहू आही तहन अलग खाहू दोनों झन कही। अरे माता पिता के सेवा करे बर तो, है नी, पुत्र पैदा करथे, बुढ़त काल के सहारा होही कहिके, बेटी बरोबर बहू लाने। त सास ल जे माता समझ गे ना, त बहू के जीवन आबाद होगे, समझ जा। अउ जे हा, है नी, सास ला अइसे करिस नहीं समझ, ओकर जीवन बिगड़ गे। मुंह नहीं फुलोना हे भाई। सास ला महतारी मान ले, ससुर ला पिता जान ले, अइसे देवर भाई बरोबर हो। हाँ, अब ते माता बन गे भाई, देवर बर, तहन जीवन में आनंद चकाचक मजा हे। पति राम बरोबर बनही, कतको नशाबाज हे ना, ते आचरण से पति सुधार सकथे। सत्यवान सावित्री कथा सुने हो? सावित्री अतका सत्यवती रिहिसे, जे यमराज करा ले प्राण ल लान सकथे, त तुंहरो म अतका पावर हे, कम से कम वो मंद पियत हे, तेला छोड़ा सकथस। भले मरही त नी लाने सकस गा, है नी? लेकिन गलत आचरण ल छोड़ा सकथस, अतका पावर हवे का? है नी? तो भाई, ते आचरण ल बना के रख, ओकर प्रति समर्पण हो जाओ, पति छोड़ना पड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हमी मन, हाँ, फंसे हन अंते तंते गड़बड़, तब फिर कहाँ? अउ सबले ज्यादा तो जीवन ल मोबाइल बिगाड़त हे। मोबाइल हे, ये जब ले मोबाइल आहे, पति अउ पत्नी में प्रेम नहीं हे, भाई भाई में प्रेम नहीं हे, बाप अउ बेटा में प्रेम नहीं हे, भाई अउ बहिनी में प्रेम नहीं हे, ये घर ला पूरा तोड़त हे। पति दिन भर में कमा के आथे, पत्नी मोबाइल धरे, एक लोटा पानी निकाल के नहीं दे, ले न गोड़ हाथ धो ले, मैं चाय बना, ओतका टाइम नहीं हे ओकर कर। ये गोड़ हाथ धोही, टीवी देखत हे, त वो रसोई कमरा में मैसेज करथे, खाना खाओगे क्या जी कही, त नहीं खाई, मरही हो। पूछे का बात? एक लोटा पानी धर अउ जा, ले न खा ले, वो नहीं खवइया, चलो खाई। ओकरे बर तो तोला लाने हे का? रांध के हमला दिही कहि के, त दोनों मन मैसेज करही कहि के लाने। त रसोई कमरा मैसेज करत, खाना खाओगे क्या जी? त पानी नहीं दे हते हा, अउ वहाँ मैसेज करत हा, त तोला खाना हेर के लाने बर जियान परत हे। त ये कथे, भाई नहीं खाओ, त मैं खा के सो रही हूँ, हाँ मर जा कहीं। पति अउ पत्नी टेंशन हो गे, ओती वो मुंह करके सुते हे, एती ये मुंह करके सुते हे, वो अपन साथी कर मैसेज करत हे, ते अपन साथी कर। दू चार दिन उसमें चलही, भदा भद ही धान अलग अलग हो गे। कोन बिगाड़िस? मोबाइल बिगाड़िस। पति खाय ल दे दिस, जवान बहू मोबाइल धर के छत में चढ़ गे। मइके फोन करत हे, हेलो, क्या सब्जी है? अब ये चिल्लात हे, दार देना। या, वो भीख मंगा हे वो। ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घर वाली। वक्त के हिसाब से काम करव। मैं नहीं कहत हंव तुमन मोबाइल के उपयोग करत हव, करे के विज्ञान हे, देश विदेश के समाचार, बातचीत सब हो जाथे, लेकिन समय में अपन गृहस्थ जीवन ला तोड़ो मत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजना। अरे माटी के काया, अरे माटी के काया, हरि के भजना गुना गा ले ना। जब जनम धरबे कोलिया के, जब जनम धरबे कोलिया के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिया के, जंगल झाड़ी म आबे जी, जंगल झाड़ी म आबे। अगहन पूस में जाड़ा ठंडा दिही, अगहन पूस में जाड़ा ठंडा दिही, हुआ हुआ नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजना धुन गा। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजना गुना गा ले ना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजना गुना गा ले ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजना गुना गा ले ना। जब जनम धरबे बेंगवा के, जब जनम धरबे बेंगवा के। समझत हो? बेंगवा काला काला, मेढक हो, मेचका, तालाब मन में रथे हो, छत्तीसगढ़ी में ओला बेंगवा कथे। कइसे? जब जनम धरबे बेंगवा के, डबरा खंचका में आबे जी, डबरा खंचका में आबे। जब जनम धरबे बेंगवा के, डबरा खंचका में आबे जी, डबरा खंचका में आबे। सावन भादो में पानी बरसही, सावन भादो में पानी बरसही, तोरो तोरो नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजना धुन गा ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजना गुना गा ले ना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजना गुना गा ले ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजना गुना गा ले ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर दू झन कन्या रहय, सुनैना अउ सुलोचना। एमन धरे हे राखी, मिठाई धरे हे राखी, अइ नी, दीपक जले हे अउ चले लग गे गजानन अउ षडानन ला राखी बांधे बर। तब भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे। बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। छोटी बहन को ना भुलाना, ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, सुंदर षडानन अउ गजानन बइठे हे, पहुंच गे सुनैना अउ सुलोचना, दोनों झन पहुंचिन तब कहे लगे, भैया हाथ लमाव, राखी बांधबो। तुमन कोन हो? हम तो तुंहर दीदी अन। अउ त कहाँ रे? वहाँ कॉलेज पढ़त रहेन, देवलोक में। कइसे? हाथ लमाइन, सुंदर राखी बांधिन, तिलक दिन, गजानन अउ षडानन के मन आनंद होगे। दू झन ओकर बहिनी, एक झन के नाम, हाँ, सुनैना, अउ एक झन के नाम सुलोचना। हाँ, मानस पुत्री पांच झन अउ होई। हाँ, लेकिन ओमन नांगिन हे। शिव जी के शिव पुराण में वर्णन हे, ये दोनों पुत्री हा शिव जी के नेत्र से उत्पत्ति होय। पांच झन अउ मानस पुत्री होई, हे नी? हरिद्वार जाबे त मनसा देवी, वहू शंकर जी के बेटी, दोतली, जया, हे नी? एमन नांगिन हे, नांगिन। हाँ, मानस पुत्री, पांच कन्या शिव पुराण में लिखे हे। अब ये दो पुत्री हा शिव जी पार्वती के इच्छा से शिव जी के नेत्र से निकले। ये सुनैना अउ सुलोचना। त सुनैना शादी होगे काकर बर? जनक जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी, सुनैना हा जनक जी बर शादी होई अउ सुलोचना हा मेघनाथ बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मानस पुत्री शिव जी की। सुनैना जनक जी बर शादी होगे, तेकरे बेटी सीता जी। कइसे? हाँ। अउ सुलोचना मेघनाथ बर। त सुनैना अउ सुलोचना दोनों झन बहिनी, त मेघनाथ अउ जनक का हो? साढ़ू नहीं होही वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साढ़ू होही नहीं? हाँ। अउ साढ़ू होही त रावण का होगे राम के कथे? हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेघनाथ ह रावण के बेटा ही नहीं वो, अउ सुलोचना ओकर बहू हे। अउ मेघनाथ अउ जनक जी दोनों झन साढ़ू, त रावण ला का कही कथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेघनाथ ह मौसा ससुर राम जी के, हे नहीं, मौसा ससुर होगे, त मौसा ससुर के ओकर ददा ल का कही? दादा ससुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुनैना सुलोचना शिव जी पुत्री, अब ओला शेषनाग ह मांग के लेगे, महाराज मोर कोई पुत्री नहीं हे, तैं पुत्री मोला दे देते। कइसे? तब शिव जी के, हाँ, आशीर्वाद से ओला दिस ना, तब पार्वती रो डारिस गा, बेटी बिदा कर दे। बेटी रथे त महतारी ला बड़ सोहिलत होथे काम बूता के, अब ते आज नागराज ला दे दे, किहिस त रोइस गा पार्वती, माता मन जल्दी रोथे। इही किहिस ते पला ले बांधा फूट दे। हमर मन के सोखर्रा पर गे। ददा मन के, हाँ, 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 कबे तभो नहीं निकले आंसू। तान के एक गेड़ा दे देना, आंसू नहीं काला रोई। अउ माता मन टिपेच में रथे आंसू। ओखी बर चाहिए। साल भर में तीजा ही तिहार रो देथे कई झन। हाँ? अई कब आए नोनी कथे, परन दिन आए हँव भौजी। बने बने रथस या, काला बने बने भका भक मारथे ते, ऊंचे मारथे। तीजा के तिहार। टिपेच में रथे, त आंसू बहाथे ते कहाँ जाथे वो? आँखी ले आंसू बहाथे ते हा। एको झन नहीं रोए आज। त आँखी ले आंसू बहाथे ते कट्टा तरिया में जाथे का? मुंह माथे ना, अब मुंह माथे कोन कोन सीखे? भगवान कसम ईमानदारी बताना। स्वाद में कइसे दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे, हमन ल बता। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर हे भाई, अउ दूसरे का आंसू तोरे चांटबे यार, हमन ल चांटे हे। अउ ठंडा अउ गरम तक होथे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुख के आंसू शीतल, अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बरथे ना। पार्वती रोइस ना, त शिव जी के घलो आंख से आंसू टपक। बेटी बिदा करना कोई मामूली बात नहीं। हाँ, अब बेटी बिदा होथे, सबले ज्यादा कोन रोथे? बेटी बिदा होथे, त सबले ज्यादा कोन ज्यादा रोथे? मौसी हे। मौसी ही रोही तहीं आय। माँ, वो फार्मेटी हे, भोरहा मत रख। अच्छा, बिदा करही तनकी जुआर रोही। मैं का करों बेटी, कहिके, देखो गा, 108 गाड़ी बलाव गा, दांत ओंठ ला चाबत हे कहिके। अउ उद्दे निकलही दुलही दूल्हा तहां टुंगटांग उड़ जथे ओकर दई। अई रमेसरी, रोटी पीठा ल सकलो नहीं, अइसे खा। त रोटी के दुख हे, बेटी के दुख हे। त सबले जादा पिता रोथे, पिता। बेटी बिदा होथे त। बाप के दुलौरी बेटी, अउ महतारी के दुलौरा बेटा। हैं? त तो तुमन बाप के कसम खाथो, कहीं बात हो जाही झगरा नहीं, त माता मन कथे, हमू बाप के बेटी आ। लुटू पुटू बेटी समझे हस कहा था। कइसे? कहीं बात हो जाही ते कथो नहीं। बाबू ल बताहूं जाके। दई के नाव नहीं आय, बाबूच के नाव आही, बाप के दुलौरी बेटी। हाँ। लुटू पुटू के बेटी समझे, हमू बाप के बेटी आ। हमन झगरा होथन त माँ कसम खाथन। माँ कसम रे का समझथस कहे। वो दई के कसम खाही छोकरा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बाप के दुलौरी बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बेटी ल देखही ना, हाँ, तब पिता के हृदय प्रफुल्लित हो जाथे। ऐ मोरो बेटी आ हे, ऐ नहीं, हैं? अउ महतारी मन बेटा ल देख के प्रसन्न रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात दादा सुंदर। आंसू गिर गे शिव जी के नेत्र से, त एक ठन आंसू गिर के मुंदरी बन गे, अउ एक ठन आंसू ह भस्म कड़ा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी का आंसू हे। हाँ, हाँ, लेके देना है। वो जलत तेल होथे। एला उठाव, लेके दे। हाँ, ले बने आदमी मन ले गाओ। हाँ, चंडी माता डहर ले, उही संभालही ओला। ये डहर अब गरमाथे, आगी बार दे, तहू कहाँ सकथे। वो देवी देवता मन सके ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले भजन करो, दाई के दरबार में बैठे हैं। प्रेम से बोल शीतला मैया की जय। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हो माँ। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हो, माँ आशीष दे दे। माता जी के दरबार सब ताली बजाना है, सौभाग्य है तुम्हारा। तीजा है, तुहां बैठे हो। ये चंडी माता कोन हे? ये तीजा के उपास में चंडी बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीजा के उपास रहिस ना, तेकर ले चंडी बने, रणचंडी। एकर कथा अलग हे, मैं बोले रहितेंव, लेकिन सेवा वेवा मत कहू महाराज, इहां पर देवता चघथे कि दिन पहिली। नहीं त आज चंडी माता कथा बोलहूं कहिके मैं सोचे रहेंव। तीजा के पर्व से महाभारत कथा से चंडी माता के उद्गार हो। ये चंडी कोन हे? ये तो द्रौपदी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन गाना सुने हो तुम्हार रिकॉर्डिंग, तागा, है नहीं? रणचंडी बने वो दाई, पांडवा ला तारे बर रणचंडी बने। रणचंडी बने वो दाई, पांडवा ला तारे बर रणचंडी बने। रणचंडी बने वो दाई, पांडवा ला तारे बर रणचंडी बने। रणचंडी बने वो दाई, पांडवा ला मारे बर रणचंडी बने। पांडवा ला मारे बर रणचंडी बने वो, रणचंडी बने। पांडवा ला मारे बर रणचंडी बने वो दाई, पांडवा ला मारे बर रणचंडी बने। रणचंडी बने वो दाई, पांडवा ला मारे बर रणचंडी बने। रणचंडी बने वो दाई, पांडवा ला मारे बर रणचंडी बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो महाभारत के उद्गार, कइसे? पांचों पांडव कोन? शंकर जी का अवतार, पांच रुद्र का अवतार। अउ द्रौपदी कहां ले पैदा ले हे? कोनो माता के गर्भ से नहीं, अग्नि कुंड ले जग हो हे, तिहां निकले हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, स्वाहा कथन ना अग्नि, उंहचे ले निकले हे, उही तो चंडी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। चंडी माता के दरबार हे, भगवान के आशीर्वाद से ये जगह म कथा होथे दाई ददा। अउ आपो मन ला ओकर शक्ति प्रदान हो, उपासना धारण करे हो, हे नहीं? अउ तीर्थ स्थल में आ जाबे, देवालय में आ जाबे ना, तो ओकर शक्ति प्रदान होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे काबर रंगचंडी बनिस, सोनही व्रत धारण करिस, कन्हैया ह तीजा ले बर आइस, सुभद्रा द्रौपदी ला, हे नी? द्रौपदी घलोक बहिनी चे। एक दिन कन्हैया ह सेव काटत काटत अब अंगरी काट डारिस भगवान कन्हैया। द्रौपदी देखिस सही, भगवान अंगरी कट गे कहिके कीमती साड़ी चीर दिस अउ बांध दिस। अउ बांधिस ना, तब कहे लगे, "बहिनी, ते अपन कीमती साड़ी चीर के मोला बांध दे, अतक मोला प्रेम करथा, हे नी? महूं एकर ऋण ल चुकाहूं।" जब दुशासन ह साड़ी चीर हरण करे ल धरिस ना, त एक ठन धागा के ऋण ल भगवान ह चुकाइस। धागा, हे नी? हाँ। भगवान कइसे दया होगे, ते खींचत खींचत साड़ी उढ़ोना होगे, लेकिन द्रौपदी के अंग, हाँ, भंग नहीं होइस दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साड़ी बीच नारी हे कि नारी बीच साड़ी हे, साड़ी ही कि नारी हे कि नारी ही कि साड़ी हे। ये मईलोगन ह लुगरा च लुगरा बने हे का दादा कहे? 10-10 हजार हाथी वाला बल वाला भुजा थक गे, हाँ, दुशासन पट ले गिर गे। बात समझ आइस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन ले बाल ला खुल्ला कर दिस द्रौपदी ह। दुशासन, आज मोर, हे नी, साड़ी में ते हाथ लगाए, मोर बाल ला घसीटत ते लाने हस। मैं प्रतिज्ञा करत हूँ, बाल ला कभी बांधव नहीं, न कोरो नहीं। कइसे? जे दिन ते मरबे, त तोर छाती के लहू में ला धोहूं, अउ लहू में धोहूं, 3 दिन में ये मुंह ला बांधहूं। उही कर ले ओकर चंडी रूप बदल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाल खुल्ला, कभी भी देवी देवता के दरबार में जाबे ना, अइसे गांथे रबे तेला खोलवा देथे। कारण का हे? उही कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, खोल। देवी असन ह नी बांधे ते, अइसे बांधे रबे। कई झन देवी देवता चघथे ते मन कथे, "खोल दे दाई।" काबर ओकर, हे नी, प्रण करे रिहिस, प्रतिज्ञा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीजा ले बर आइस नी द्रौपदी, त कुंती कहि दिस, कुंती ह। हाँ, कुंती कथे, दोनों बहू लेगबे त कइसे बनही कन्हैया? सुभद्रा लेग जा, अउ द्रौपदी घर में रही किहिस गा। क्रोध होगे द्रौपदी, मोर भाई मोला ले ला आय रिहिसे, 2 दिन रहितेंव अउ आ जातेंव, त ये जान नी दिस। हाँ, त द्रौपदी ल कहाथे कुंती ह, इहिंचे रहि जा उपास ल बेटी, मैं तोर बर लुगरा कपड़ा ले दूं। कथे, "त मैं अलवा जलवा उपास नी रहंव।" अब किहिस द्रौपदी, "अलवा जलवा उपास नी रहंव, त का सोनही व्रत रहूं, सोनही व्रत।" हे नी, 16 दिन के उपास हे। निर्जला, इहां त एके दिन में अल्लर हो जात। एके दिन के तीजा उपास। द्रौपदी कथे, "अब तीजा उपास नी रहंव, त का रहूं? सोनही व्रत।" अउ सोनही व्रत का हे? 16 दिन ले डबकत तेल में, खौलत तेल में तउरना हे। बात समझत हव? बड़े जान कड़ाही, अउ में तेल ह डबकत रही, तेलई बइठो तइसने। अब एक दिन के तिहार में तुमन तो वो ठेठरी खुरमी ल उसनथा, हे नी? उहां आदमी ल उसनना, जे उपास रहिथे उतरही वो डबकत तेल, अउ 16 दिन ले तउरही, 16 दिन ले तउरबे ते बांचबे। गोरी नारी रिहिसे ते काला पड़ गे, अउ 17वां दिन में वो कढ़ाई निकलही, अउ पति फरहर करना, घर वाला के। इसने उपास रहू तुमन। द्रौपदी माता सोनही बरत रिहिसे, अउ 17वां दिन में पांचों पांडव भक्षण करना हे, नान बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते उपास ला कोन करवाय हे? कन्हैया के लीला हे। नारी कमजोर समझे कोन ह? भीमसेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, हमन लाने मई लोगन नहीं कही। अउ देवी ए तेला नहीं जाने प्रभाव ला। त मातृशक्ति बढ़ाए बर, हे नी? ये लीला रचे रिहिस महाभारत कथा के बात। हाँ, 17वां दिन में चंडी रूप बन के निकलिस नी, पांचों पांडव मन बस नी बांचन की। हाँ, पांच ठन मदार फूल अर्पण करे हे अभिमन्यु। अउ कभी आबो त ये कथा सुनाबो, ये अब्बड़ लंबा प्रसंग हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीजा के त्योहार के सेती वो चंडी माता के रूप बदले। एकरे सेती जाने बुझे सज्जन मन तीजा उपास वाली मन ल इहां बइठार के कथा सुनवात। एकर रहस्य हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ कभी आबो तब फिर चंडी माता वाला कथा ल बोलबो तुम्हर बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त माया शीश दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर शरण में आयो। ले लो, आओ, आ जाओ। अच्छा हे, दरबार हे माता जी के, आइए, स्वागत हे। बैठा रहा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे घबराओ मत ना, तुमन काबर डर्रा, आन दे। आ, अच्छा करे हस, आए हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मत जलाना भी रहा ना, मैं बलहूँ त नान दे। पहिली तुमन बइगई करथो यार। माँ आशीष दे दे हो। ए, रुक, रुक, रुक। एला नान तो मोर कर नान। ओला नान मोर कर नान, धर के नान। ओला धर के नान मोर कर, भागत तेला। वो देवी यदि कहीं आए, कोनो ल मारे बर आए का? हाँ, खड़े हो, एती आ मोर करा। टेंशन। काबर? मारे बर आए हस? देवी हे तुम कहीं आ, बोल। मढ़ाव? मढ़ाव का? ओ ना ते बोल, देवी हे, अइसने देवी कथे। इहाँ तमाशा बना के रखे हो। बैठो, तुमन बैठो। भाई, सब दर्शन करे ला आए, तोर तक उन्हों मारबे। सब तो तोर लोग लइका हे का? बैठ जाओ, आप बैठ जाओ, बैठ जाओ। एकर निवारण करहूँ मैं। ओकरे बर मैं बलाए हूँ। सब इहाँ गाँव में आके इसने सब तमाशा करत हो तुम। काबर छोड़हूँ? काबर बचाही? कोन बचाही तोला? ते देवी अस का? बचा कथस? ये हमन ला बचाही, तुम हमन एला बचाबो हमन। बैठ ना, ए छोटू, ए छोटू। काली अस? ते कंकाली ना अस? कोन हे इकर घर के कोई हे का? इकर घर के, इकर घर के कोई हो? हे? लइका मन इकर घर के कोई, ओला बताओ नहीं तो यहाँ। हाँ, आप भाई, देखा। ठीक, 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 ये बात। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक। जी, जी, हाँ, वो बिगड़े हुए चीज हे। हाँ, ओकर में देवी के निवास नहीं हे, कोई चीज के निवास हे। अच्छा चीज का इलाज करवावे कर। हाँ, ओकर भविष्य बिगड़ गया। चल ठीक, शांत होबे, शांत होबे। दे पानी दे। ए, चुप। जय। जा तोर जगह में, नहीं फेर अइसे बांधहूं ना, तोर थाहा नहीं मिली, नरक में जगह नहीं मिली तोर। छोड़े। जा तोर जगह में बैठ। पानी पियाओ, बिठाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पानी पिया, ओकर जगह में बैठा। बहिनी, थोड़ा से एकर इलाज ल बने करवाओ, वो देवी देवता नहीं, एकर शरीर बिगड़ जाए। वो दूसरा चीज हे, ओमे निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा जगह इलाज करवा लो, या फिर समय लग जाही तो हमर आश्रम में एमन ले कहू समय, या फिर नवरात्रि में, चैत नवरात्रि में 9 दिन तक घर में रथंव, 9 दिन तक मोरो कर माता जी हे, हाँ, बड़े माता, ओकर जोत जलथे, तो 9 दिन नवरात्रि में ओला ले कहू, वहाँ बन जाही सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एमन ल पानी थोपो, हूम जग देवा। शांत हो दाई, तोरे कृपा हे, तोर जग हे, अउ तोर आसन में बढ़िया सेवा करे बर आए हन। अच्छा हो गया, आगे तो शांति हो, पानी से डाल दे थोड़ा सा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। प्रेम से बोल शारदा मैया की जय। दुर्गा मैया की जय। भवानी मैया की जय। शांति। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओला पानी पिया दो, मला ना। हाँ, शांति हो जाए। प्रेम से बोल शीतला मैया की जय। जय। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। आज तुम्हारे भक्तजनों पे आए हूँ, आज तुम्हारे भक्तजनों पे आए हूँ, किसने तुम्हारा गुण गाए? आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों? जिससे तुम्हारा हाथ वो दुख पाए क्यों? जय हो तेरी। बोला, लिख देना। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी, जय हो। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी, जय हो। दुर्गा मैया की जय। ये बात हे तो सुंदर, कभी भी आयोजन होथे माँ नवरात्रि दुर्गा में, तब पंचमी माने के बिना नहीं आए कोई देवी देवता, ये नियम। जब तक शीतला माता में हमन हा निमंत्रण नहीं देबो, अउ गांव देवी पहुंचे नहीं हे, अउ ते ह कइसे आ जाबे? त ये चीज ह गलत हरे। देवी देवता ह आथे तेकर नियम, जब ओला सिहरही तब आही। अइसने बहुत जगह होथे, ये चीज मन ला ध्यान दव, जवान लड़की मन ला, जवान बहू मन ला, सट ले आ जाथे त वो चीज देवी नहीं होय, वो चीज मन ला आप मन अच्छा जगह इलाज करवाओ, शरीर ला वो खोखला कर दे, बाल बच्चा आए बर मुश्किल जाथे, लड़की के शादी बर बिहाव होए बर मुश्किल जाए, ये चीज में सब वो जादूगिरी हो, सब बनाए हुए, ओतका बड़ आरी सब लड़की हो, एदे मन ला पीटत रहिस। मैं कोनो मतलब मैं बतात हूँ आप मन ला, काबर मैं दुनिया घूमत हूँ, कई जगह ऐसे होथे। बिलासपुर जिला में हडवा गांव होथे, हडवा, हडवा गांव में 40-45 शीतला मंदिर में मोर कथा रहिस हे, है नहीं? अउ रिकॉर्डिंग बाजे तेमे देवता चघ जाए, पंडित देवता हलाकान कर दे, रिकॉर्डिंग बजान नहीं दे, है नहीं? तब कीर्तन में मैं गेंव, कथे, "यहाँ सेवा गाना बंद हे महाराज।" अइसे कहिके, वो तो एक कनी शुरू करे ते 40 झन चघिन होही जवान कन्या मन। अउ गा गा थोक थोक लगाए रहा ते मन आ गे। हमर गांव सात गाना गाबे त उतरथे महाराज। मैं केहेंव, "देखो भई, मैं नचाए बर नहीं आए हूँ, कथा बोले बर आए हूँ। अब बलाओ ओमन ला।" तहन गा गा अइसे कथे, भगवान के दया होइस ते, ये माला ल ओकर में मढ़ा दे। वाह, कार मढ़ाबे कि तहन समझ गे, देवी देवता नहीं होय दादा। अभी एला हाथ ल पकड़े त बचाओ, बचाओ कहे, त हमन ल ते बचाबे, हम तोला हमन बचाबो। ते देवी अब तक कहीं आ, बात समझ आ जाए? देवी देवता नहीं होय। अउ उसने जगह ल हमन हूम जग देथन, अउ हूम जग दे के ओला पाँव परथन, वो देवता बन, अउ गाँव ह ओकरे से बिगड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बिना प्रमाण के कोनो ल हूम जग नहीं देना हे। समझव, वो चघ गे ओकर मतलब आ, चल देवी चघ के हूम जग देबे ना, तो ओकर मान्यता होथे, अउ उही गाँव पेरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हर चीज के प्रमाण होना चाहिए कि का देवी अस कैसे अस, हर चीज हूम जग, अउ भसरंग ले नान, एक झन नान के शुरू करत रहिस। उसने करे, करे। अब हूम जग देते तो हम बैठतिस हो, अउ तुमन देवी कथे, ओकर जीवन बिगड़तिस बिचारी। अइसन नहीं करे। कोई चीज में प्रमाण लो, देवी देवता अक्सर काकरो ऊपर हमेशा हावी नहीं होय, अउ होही तो ओकर जबान में, ओकर नेत्र में पता लग जाथे, वो देवी अही ते उसने उंडे नहीं, कोनो पीटे नहीं। देवी देवता अही ते बिल्कुल धीर से, ते जाना से। हाँ, वो मुड़ी छालही अइसे। अब एक शब्द बोलही, ज्यादा जुआन नहीं रहा, ज्यादा जुआन देवी रही नहीं, आदमी नहीं बाँचे। बात समझत हव? तब मनमाने खेलत हे ओहा, तरिया के आग। उसन नहीं होय भाई। वो देवी देवता सिहरही नहीं त हाथ गोड़ टूट जाथे, वो एक कनी उतरही अउ खटिया में सुतबे। अउ प्रमाण देखथन हम, हमर डहर जंगल राज डहर तो अब्बड़ देवी, है नहीं? अइसे वो सूजा ल अइसे मढ़ाही अउ सूत दी, अउ चार झन ल ऊपर में छू लो कर, लेकिन नहीं गड़े वो पेट, तब मानबे नहीं। अइसे गड़े रही, त्रिशूल ह कहीं जा, झरंग ले कूद देथे, वो कहीं बेधा, अउ उसने बेधाए बेधाए वो नाची, तब तो मानबो। हे, कहे कह दिस तहन नरियर दे देते। अइसन नहीं भैया, प्रमाणित हो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही में गांव ह थोड़ा से बिगड़थे, ये चीज मन ल ध्यान रखव, सियान मन, प्रमुख मन, ओला पूछव, का दे दिस, कहाँ से आए हस, अउ हम गांव में पंचमी नहीं मनाए हन, आप कैसे आ गए? तहन ओतकी जुवार लहुट के उतर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, वो लड़की के अच्छा होगे, जानकारी होगे ते, ओला देखभाल करवाव अच्छा जगह, हो सकथे तो फिर चैत नवरात्रि में लाहू हमर घर कुड़ेरा दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो चैते नवरात्रि में 9 दिन रथों, वही मोर साधन हे, तहन 12 महीना तो भजन कीर्तन हे। कहाँ 9 दिन भर ला रोके माता जी, 9 दिन ले मत जाबे गा, कम से कम मोर परब में रबे। त ये परब ला छुट्टी मांगे हों, नवरात्रि दुर्गा वाला ला, चैत नवरात्रि में रथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फिर आ सकथो, कृपा हे भगवान के, काकरो उपकार तो हो जाही, हे नहीं, काकरो हित हो जाए, बस अतकीच बर तो गुरु जी से ज्ञान मिले हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये हा विशेष, मैं ज्यादा तुमन ला एकर सेती बोलत हंव, काबर ये हमर गुरु के स्थान हे, हमर गुरु जी के गांव आए पूजा पाठ करे बर, सिरकंटी वाला। सिया सिया 108, हे नहीं, भुवनेश्वरी शरण जी व्यास, ओकरे चेला हन हम, अउ ओकरे सिखाए ले चलावत हन दुनिया में, हे नहीं। अब हमर गांव में गुरु जी कदम राख दिस, तब हमरो हो गे, वो तो गंवई हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से, हाँ, चलो भजन करो और तैयारी करो आरती के लिए, हे नहीं? चलो, चलो एक भजन, ओकर बाद आरती, ओकर बाद फिर वाणी विराम देबो, अउ कभी समय लगही त ए दारी आबो ना, त देवी कथा कहूँ। हाँ, माता चंडी के कथा कहूँ, अउ जतका देवता चघही तेला उधार उतारबो हम। वो हमर ठेका हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के भजन, मन आनंद हो जाए, हे ना? तोर से हारे म दाई, दुर्गा मालनिया। तोर से हारे म दाई, दुर्गा मालनिया। तोर से, सब ताली बजाना हे। जे नी बजाही तेला चघाहूँ। नी बजत तेला, सब ला ताली बजाना हे दादा। देवी के दरबार हे, का डर पड़ेगा? सब संभालने वाले बैठे, हमन ला का डर? तोर से हारे म दाई,